लोक वृंदावन दी धरती पर जाइयै लेटदे न, की बिलदे न, की उत्थूं दी मिट्टी अपने उप्पर सुट्टदे न कि सज्जनो, वृंदावन दी धरती च जिसलै कृष्ण बच्छू बने ते उ'नें जीभा कन्नै चट्टी दी ऐ भगवान। अपनी जीभा कन्नै भगवान ने वृंदावन दी धरती चट्टी दी ऐ, ते जेह्ड़ी भगवान ने बच्छू बनियै चट्टी दी ऐ, उस धरती तां संत लोक मिट्टी अपने उप्पर सुट्टदे न। ओह् जेह्ड़े बच्छू हे, ओह् कृष्ण गै बने। महाराज जी, ब्रह्मा आया, दिखदा, जित्थै सपाले दे उत्थै जंदा, उत्थै बी हैन। जिसलै इत्थै औंदा ते इत्थै बी हैन, सेम उ'ऐ ले, कोई रत्ती फर्क नहीं ऐ। उ'ऐ ले कपड़े, उ'ऐ ले रंग। नारायण। ब्रह्मा सेही करी गेआ कि भगवान, मी ते बड़ी बड्डी गलती करी ओड़ी, भगवान कन्नै टक्कर लेई लेई। एह् ते सच्चे गै रब्ब ऐ धरती पर आए दा। एह् ते ग्वाला बनियै भगवान आए दा ऐ। अड़ेआ, सृष्टि रचयिता ब्रह्मा नहीं पहचाना दा, ते तुस अस कि'यां पहचानी जागे उसी? जे साढ़े बिच बेहियै जाग ओह् ते आनियै, ते साढ़ी इन्नी पढ़ाई है कि अस पहचानी जाचै। पर नेईं, जे थुआड़े सिरा पर गुरु महाराज हत्थ होग ते तुस फट पहचानी जागे। हनुमान ने पैह्ली बारी दिक्खेआ ते पैह्ली बारी एह् पहचानी गेआ कि भगवान ऐ। सुग्रीव पहचानी गेआ, विभीषण पहचानी गेआ, भिल्लनी पहचानी गेई, क्योंकि इंदे सिरा पर गुरु महाराज दा हत्थ। ते रावण जैसे जेह्ड़े बड़े-बड़े डिग्रियां हासल कीती दियां हां, बड़े-बड़े पढ़े दे हे, ओह् 10,000 साल सोचदे गै रेह् कि मनुक्ख ऐ कि भगवान ऐ, पता गै नहीं लग्गा। इ'यै सोचदा रेहा, मनुक्ख ऐ कि भगवान। केह् करना उस पढ़ाई गी, जेह्ड़ी पढ़ाई सानू परमात्मा गी नहीं पहचानन देऐ। नारायण। सुखदेव मुनि आखा दे, राजा, एह् लीला भगवान ने कैली कीती? एह् लीला इस करियै कीती, इक दिन कृष्ण माता यशोदा दी गोदी च बेहियै ते माता यशोदा दा दुद्ध पिया दे। ते कोल गवां दिक्खा दियां हां ते गोपियां दिक्खा दियां हां कृष्ण गी दुद्ध पींदे अपनी मां दा। गवें दे मना च बी एह् विचार आया कि कदे कृष्ण साढ़ा बी दुद्ध पिए ते साढ़ा जन्म सफल होई जाए। ते गोपियें दे मना च बी एह् विचार आया कि कदे कृष्ण साढ़ा दुद्ध पिए ते साढ़ा बी जन्म सफल होई जाए। भगवान ने मुंडी ल्हाई, चिंता नहीं करो, इस्सा केह्ड़े अवतार दे विच थुआड़ी मनोकामना पूरी करी ओड़नी, क्योंकि मैं लीला पुरुषोत्तम बनियै आया, मैं देर नहीं लांदा होंदा। उस्सै मौके भगवान ने गोपियें दी ते गवें दी मनोकामना पूरी करने लेई, गोपियें दी मनोकामना पूरी करने लेई भगवान ग्वाले बनियै ते गवें दी पूरी मनोकामना करने लेई भगवान बच्छू बनियै। कृष्ण गै बच्छू ग्वाले बनियै गोपियें दा बी चाऽ तुआरी ओड़ेआ ते गवें दा बी चाऽ तुआरी ओड़ेआ। मनोकामना पूरी करी। कृष्ण गै ऐ जेह्ड़ा हर कुसै दी मनोकामना पूरी करी। पर अस बदकिस्मत लोक आं जेह्ड़े कृष्ण गी छोड़ियै ते भड़का दे महाराज। फिर ब्रह्मा असली ग्वाले ते असली बच्छू लेइयै ते माफी मंगन आए। सुनियो कथा, माफी मंगन आए। आखन लगे, "भगवान, माफी देई ओड़ो, मिगी नहीं पता कि तुस भगवान हो, मिगी माफ करी ओड़ो।" भगवान ने जेह्ड़े नकली बनाए दे हे, अपने बिच संभाली ले। ते ब्रह्मा गी भगवान ने आखेआ, "तुगी मैं माफ नहीं करना, तुगी मैं माफ नहीं करना।" कैली? कि तू पढ़े लिखे दा हा। कोई अनपढ़ बंदा होवे ते चलो बंदा उसी माफ करी ओड़े, तुगी मैं माफ नहीं करना। कैली? कि तू इक साल मेरे कोलू मेरे भक्तें गी दूर कीता ऐ, क्योंकि ग्वाले मेरे भक्त न, ग्वाले मेरे खास न। इक साल तू मेरे भक्तें गी मेरे कोलू दूर कीता ऐ। जेह्ड़े लोक मेरे भक्तें गी मेरे कोल दूर करदे न, मैं उ'नें लोकें गी माफ नहीं करदा। बाकी हर कुसै गी माफ करी ओड़ना, पर मेरे भक्त मेरे कोल दूर नहीं करा करो। भगवान आखदे, "जा ब्रह्मा, तुगी मैं श्राप दिन्ना कि तुगी कलयुग विच अन्ना बनियै जन्म लैने पौग।" कलयुग च बिच तू दौनें अक्खें दा अन्ना पैदा होगा।" ते ब्रह्मा आखन लगा, "प्रभु, फिर अक्खां मिगी कि'यां मिलगन? अन्ने बंदे दी कोई जिंदगी होंदी ऐ? किरपा करो भगवान।" उन्न आखेआ, "जिसले तू पैदा होगा ते अन्ना पैदा होगा, पर अक्खां तुगी संतें कोलों मिलनगियां।" संत गै अक्खां दिंदे न महाराज जी। उ'ऐ ब्रह्मा इस कलयुग दे विच श्री नाभा जी बनी आए, जिन्हें भक्तमाल लिखी दी, जिन्हें भक्तमाल लिखी दी। और श्री नाभा जी जन्मंध अन्ने हे। 4 साल दे हे जिसले जंगल दे विच ओहदे माता पिता उसी छोड़ियै ते मरी गे हे। महाराष्ट्र दे विच रौहने आह्ला नाभा जी दा माता पिता काल पेई गेआ ते राजस्थान आई गे। उत्थे भुक्खे मां प्यो मरी गे। उसले नाभा जी दी उम्र 4 साल, अक्खें दा अन्ना। मां प्यो मरी गे न, जंगल दे विच बैठे दा 4 साल दा बच्चा, पर चेहरे उप्पर इन्नी खुशी के कोई स्हाब नहीं। मां प्यो मरी गे, कोई सहारा नहीं, चेहरे उप्पर कोई अत्थरू नहीं है। उद्धरा हरिद्वार दा कुंभ न्हाइयै श्री किल देव ते श्री अग्र देव संत दोए आकाश मार्ग राहें जा दे हे कुंभ दा स्नान करियै। जिसलै ओह् दिक्खेआ ते इक अन्ना बच्चा जंगल च बैठे दा, अक्खां नेईं, पर चेहरे उप्पर इन्ना नूर। दोए संत ख'ल्ल आए, आखन लगे, "बच्चू, तेरे माता पिता कौन न?" ते ओह् बोलेआ, "मेरा संसार विच कोई नहीं है, मेरा कोई नहीं है संसार च, है ते साढ़ा भी कोई है नहीं।" फिर उन्हें आखेआ कि तुगी अक्खें नहीं लभदा? उन्हें आखेआ, "महाराज, आ नहीं लभदा, तेरा कोई नहीं है।" तो उस मौके नाभा जी दे गुरु अग्रदेव उ'नें करमंडलू च जल लेआ। सोचन लगे, इक ते बेचारा अन्ना ऐ, रुट्टी कुत्थों खाग? उ'नें करमंडलू च गंगा जल लेआ, मंत्र पढ़ी ओह्दे अक्खियें दे उप्पर मारेआ, दोए अक्खां खु'ल्ली, दोनें अक्खें च लो होई। गुरु महाराज ने मंत्र पढ़ियै जि'यां जल मारेआ, दोनें अक्खें च लाइट आई गेई। उन्नै आखेआ, "जा बच्चू, हून लब्भन लगी पेआ, तू जा।" उन्नै आखेआ, "महाराज जी, तुसें मिगी अक्ख दित्ती ऐ, अक्ख वाकया जीव गी संत गै दिंदे न, संतें बगैरा अक्ख नहीं मिलदी ऐ। अज्ज धोड़ी जिसी भी अक्ख मिली ऐ, संतें द्वारा मिली ऐ। महाराज, तुसें मिगी अक्खां दित्तियां न, हून मी थुआड़ी गै सेवा करनी और कुसा दी सेवा नहीं करनी।" ओह् नाभा जी ने गुरु सेवा कीती और गुरु सेवा करियै इन्ना सिद्ध होई गेदा हा, इन्ना सिद्ध होई गेदा हा कि जिन्न भक्तमाल लिखी। भगतें गी दूर कीता, फिर उन्न भगतें गी किट्ठे कीता, फिर भगवान दा आशीर्वाद मिलेआ। ओह् ब्रह्मा दा मोह दूर कीता भगवान ने। नारायण। इक जमना दे कुंड विच काली नाग रौंह्दा, बड़ा जरीला सप्प रौंह्दा हा परिवार समेत। उत्थे जिन्नियां गवां पानी पींदियां हां, मरी जंदियां हां, पक्षी पानी पींदे हे, मरी जंदे हे। उन्न सारी जमना दा जल जेह्ड़ा दूषित करी ओड़े दा। भगवान ने आखेआ, "हून मैं इत्थे लीला करनी ऐ ते पैह्ले जमना गी साफ करी लैं।" भगवान सारे ग्वालें गी जमना दे कंढे लेई गे। आखन लगे, "इत्थे खेलना भई अज्ज असें।" सारे ग्वाले आखा दे, "कन्हैया, इत्थे नहीं खेलना, इत्थे सप्प रौंह्दा ई। जे बाल साढ़ी, गेंद साढ़ी जमना च डिग्गी पेई कुंड च, ते इत्थे बड़ा बड्डा सप्प रौंह्दा, कु'न कड्ढग?" उन्न आखेआ, "खेलना ते खेलना, इत्थे खेलना।" ते फिर ग्वालें आखेआ, "जेह्दे हत्थें गेंद डिग्गग, उ'ऐ कड्ढग।" भगवान ने आखेआ, "ठीक ऐ।" भगवान ने गेंद उस कुंडा च संडियै मारी। सारे ग्वाले आखा दे, "गेंद कड्ढी दे।" भगवान ने जमना च छाल मारी। जि'यां जमना च छाल मारी ना, अग्गें काली नाग सुत्ते दा, ते नागना उसी पक्खी झोला दी। केईं नागना ओह्दियां सेवा करा दियां। उस्सा समें महाराज जी, भगवान बड़े सोह्ने, जिसलै गे भगवान आखा दे, "नागना, इसी ठुआलो जरा पापिया गी।" आखा दियां, "तू बड़ा सोह्ना कृष्ण, जे सप्प उठी पेआ ते इन्नै इक फूकरा कन्नै तुगी डुआई ओड़ना। तू इ'यां कर, तू इन्ना सोह्ना, सानू तरस तेरी जिंदू उप्पर आवा। इ'यां कर, साढ़े कोल हीरे जवाहरात ने थालियां दी थालियां लेई जा, पर वापस उठी, कुतै सप्प उठी निं पवै।" आखन लगा, "मिगी हीरे हैनी चाहिदे, जवाहरात निं चाहिदे, मिगी इसी ठुआलो तुस।" नाग ने बड़ा लालच दित्ता कृष्ण गी। भगवान ने जोरियै पैर मारेआ उस सप्पा दे सिरा पर। सप्प उट्ठेआ, लाल लाल अक्खां करियै, उन्न कृष्ण गी बन्नी लेआ, पलेस ना मारी लेआ। सप्पा दा ते कृष्ण दा युद्ध शुरू होई जमना दे विच। युद्ध शुरू होई गेआ। भगवान ओह्दे 1000 सिरा पर नच्चना शुरू करी दित्ता। जिन्नियां ओह्दियां फिन्नां हन, भगवान ओह्दे उप्पर डांस करन लगी पे, नच्चन लगी पे। जि'यां जि'यां भगवान नच्चा दे, उस सप्पा दे मुंहा चों लहू बगा दा। बेहोश होई गेआ सप्प, लड़दे लड़दे थक्की गेआ। नागना आखा दियां, "ओ भलेआ मानसा, माफी मंगी लै, एह् कोई मनुक्ख निं ऐ, भगवान ही, माफी मंगी लै।" सप्प आखा दा, "माफी हैनी मंगनी।" उन्न आखेआ, "बंदे कन्नै दुश्मनी निभी जंदी, पर परमात्मा कन्नै कैह्दी, एह् भगवान ऐ।" आखन लगा, "माफी ते तां मंगां जे मेरी कोई गलती होए ते, क्योंकि जे भगवान ऐ ते इन्न मिगी जैह्र कैह्ली दित्ता, इन्न मिगी अमृत देना चाहिदा, मेरी केह् गलती?" भगवान ने आखेआ, "अपना टब्बर लै ते जमुना दे कंढे मी लीला करनी ऐ ना, अपना परिवार लै ते द्वारका उठी जा, भेंट द्वारका जा, उत्थे रौह्, चली जा अपने परिवार समेत समुंदर दे विच।" आखन लगा, "प्रभु, मेरी मजबूरी ऐ इत्थे रौह्ना।" उन्न आखेआ, "केह्?" उन्न आखेआ, "गरुड़ कोलू डरदा मी इत्थे रौह्ना, गरुड़ कोलू डरदा मी इत्थे रौह्ना। जे मी बाहर जन्ना ते गरुड़ मिगी निंगली ओड़दा।" भगवान ने आखेआ, "चिंता निं कर, गरुड़ मेरा वाहन ऐ। हून तेरे शरीर पर मेरे पैरें दे निशान पेई गे न। अज्ज दे बाद च गरुड़ भी तुगी प्रणाम करग।" क्यों? "जिस पर कृपा राम की होई, उस पर कृपा करे सब कोई।" जा, अज्ज दे बाद च गरुड़ तुगी कक्ख निं आखग, क्योंकि तेरे पर मेरी कृपा होई। इन्ना चिर गै बंदा भड़कदा ऐ, इन्ना चिर गै बंदे दियां दुश्मनियां होंदियां न, जिन्ना चिर बंदा राम दा निं बनदा। जिसलै राम दा बनी गेआ ते सब सज्जन बनी गे। काली नाग अपने परिवार समेत द्वारका उठी। भगवान ने जमुना दा जल साफ कीता, शुद्ध कीता। काली नाग नत्थेआ, पर नत्थेआ कैह्ली? जमुना दे बिच्चा डोरां लेइयै निकलेआ काली नाग दियां। ते माता यशोदा गी दित्तियां, "मां, एह् लै डोरां ते एह्दे कन्नै लस्सी सोला कर।" इक दिन माता यशोदा लस्सी सोला दी ही ते कृष्ण केह् करा दा हा, माता यशोदा गी लस्सी नेईं सोलन देआ। ते आखा दा हा, "मैया, एह् तेरियां डोरां लस्सी सोलने आह्लियां इन्नियां मैलियां न, एह् इ'यै लेआ तूं मक्खन मिगी खलानी होंदी ऐ।" ते मां कोलू खोइयै, "जे तूं इन्ना गै ओह् आं ते फिर काली नागा दियां डोरां लेआई दे।" उस्सा मौके भगवान चली गे, आखन लगे, "मां, हून डोरां लेआइयै देंग तुगी।" ओह् काली नागा दियां डोरां मां यशोदा गी दित्तियां। भगवान पुछदे काली नाग गी कि इत्थे तूं कैह्ली छप्पियै रौह्ना गरुड़ कोलूं? आखन लगा, "प्रभु, इस कुंडा च गरुड़ नहीं आई सकदा, क्योंकि गरुड़ गी शोभरी महात्मा दा श्राप है। इक दिन सोबरी महात्मा इक ऐसा बाबा हा, जिन्न हजारां साल जमना दे विच इन्ना इन्ना खड़ोइयै तपस्या कीती, गले गले तक, हजारां साल। ते गरुड़ जेह्ड़ा उत्थै मच्छियां खान औंदा हा, ओह् मच्छियां डरदियां मारियां ते सोबरी महात्मा दे कोल औंदियां हां। सोबरी महात्मा ने सोचेआ, एह् निर्दोष जीवें गी मारदा ऐ। सोबरी महात्मा ने गरुड़ गी श्राप देई ओड़ेआ, "जा गरुड़, अज्ज दे बाद च तू इस इलाके च आया ते तेरे 100 टुकड़े होई जान।" गरुड़ डरदा नहीं हा। ते सोबरी महात्मा जमना विच इन्ना इन्ना खड़ोइयै तपस्या करदा, 1000 साल, और ओह्दे शरीर गली गेआ हा। ओह्दे शरीर उप्परा इ'यां चैने उतरदे हे, जि'यां मच्छियें उप्परा चैने उतरदे। हजारां साल जमना दे विच खड़ोइयै राम राम जपेआ, पर भगवान दी माया ने फिर भी पीछा नहीं छोड़ेआ। ज्हारें सालें बाद जिसले बावे ने अक्खां खोलियां ते केह् दिखदा, इक मच्छी ते मच्छ जल विच क्रीड़ा करा दे और निक्की निक्कियां मच्छियां उंदे उप्पर हेठ खेला दियां। सोबरी महात्मा ने मच्छी गी ते मच्छ दिक्खियै सोचेआ, "ओहो, मेरे कोलू ते मच्छी ते मच्छ खरे, जिनें ब्याह ते कीते दा ना, जिंदे पुत्तर न, पोतरे न, मिगी केह् लाभ होया, सारा उम्र गाली ओड़ी तप करी करी।" महाराज जी, मच्छी गी ते मच्छ गी दिक्खियै सोबरी महात्मा दा भी मन ब्याह करने गी करी पेआ। तां लोक आखदे, "कुसंगत च मत पवो।" तां आखदे, "परमात्मा नरक देई ओड़ेआ, पर कुसंगत नहीं देई।" कुसंगत जेह्ड़ी ओह् नरक कोलू भैड़ी ऐ। नरक विच ते पाप खत्म होई जंदे, पर कुसंगत च पाप दिनों दिन बधदे। परमात्मा सत्संग देना, क्योंकि सत्संग जेह्ड़ा ना, एह्दे च पाप बधदे न महाराज। स्वर्ग च पाप घटदे न, स्वर्ग कोलू भी अच्छा सत्संग ऐ। उस्सा समें मच्छी गी ते मच्छ गी दिक्खियै सोबरी महात्मा दा मन भी ब्याह करने गी करी। दस्सो, मन बंदे दा दिक्खो। इस मना पर नहीं विश्वास करा करो महाराज जी। सच में आखा दा, मन बड़ा चलाक है, बहुत चलाक। एह् मन, बंदा बुड्ढा होई जंदा, पर मन बुड्ढा नहीं होंदा। बुड्ढे होए दे भी मन जेह्ड़ा ऐ, गुलाब जामुन मंगदा रौंह्दा। सच नहीं दस्सा दा, मन नहीं बुड्ढा होंदा महाराज। आखदे उस समें हजारें सालें दा बुड्ढा बाबा, जिदे शरीर उप्परा चैने उतरा दे न, गली गेदा ऐ, जमना चों निकलेआ ते आखन लगा, "मैं भी ब्याह करना ते मेरा भी परिवार होना चाहिए।" दिक्खो, मन ने कुत्थै जाइयै बंदे गी धोखा दित्ता। इस मना दी नहीं मन्नियै चला करो, एह् मन तुसें गी खड्डे च लेई जाना। मन गी अपनी मना करो। जेह्ड़े संत लोक होंदे, ओह् मना आह्ले पासै दिखदे रौंह्दे, ओह् कुसै आह्ले पासै नहीं दिखदे। मी सना दा हा, इक पिंडा च में कथा करा दा हा, म्हीना मई जून दा महाराज, ओह् गर्मी आह्ला म्हीना। कथा करा दा हा ते जिसलै कथा मुक्की ते इक जनानी आखन लगी, "महाराज, साढ़े घर चरण पाएओ।" में आखेआ, "चलो, पागे।" गर्मी बड़ी। जिसलै में उं'दे घर चरण पान गेआ ते उ'नें महाराज अज्ज काजुएं दी प्लेट तली दी, एड्डी प्लेट काजुएं दी, घ्योआ च तली दी, उसी काला नमक लाए दा, बड़ा स्वाद। आन मेरे अग्गें धरी। जिसलै में पैह्ला गै काजू चुक्केआ, मूंहा च पाया ते बड़ा स्वाद आया, बड़े टेस्टी। जिसलै मिगी काजू बड़े शैल लग्गे ते उ'नें काजुएं दे विच मिगी अपने बच्चे लब्भन लगे। जिन्ने भी बंदे कोलू पाप करवांदे, टब्बर गै करवांदे। उ'नें काजुएं च मिगी अपने बच्चे लब्भन लगी पे कि इन्ने सोआदले काजू न, कदें घर लेई जां ते बच्चें गी खलां। एह् मन मेरा आखा, में अपने मना दी गल्ल करां। ओह् आखन लगी, "महाराज, तुस मूंह सूंह मारो ते में दुद्ध गर्म करी आनी आं रसोई दा।" ओह् दुद्ध गर्म करन गेई ते मेरे मना च आई गेआ काजू चुक्कने दा पाप। मन ऐ महाराज जी, में दिक्खेआ आस्सै पास्सै कोई दिक्खा दा ते नहीं ऐ। मी पूरे काजू चुक्के ते दोए बोझे भरने। ते रंग उ'आं मेरा काला स्याह होई गेआ, उड्डी गेदा रंग। दिक्खो, तुस दिक्खी लैओ, जिस दिन थुआड़े कोलों कोई पाप होई जाग, कोई भैड़ा कम्म होई जाग, थुआड़ा चेहरा काला स्याह होई जाग। और जिस दिन थुआड़े कोल कोई पुन्न होई जाग ना, भामें नेईं बी रुट्टी खाद्धी दी होग, चेहरा थुआड़ा इ'यां चमका दा होग। पुन्न बंदे दे चेहरे उप्पर नूर लिआंदे और पाप बंदे दे चेहरे गी खत्म करी ओड़दे। हुन मिगी पता कि में चोरी कीती दी ऐ। में दोए बोझे भर ले, उप्पर इ'यै लेआ परना हा मेरे कोल लाल जेहा, परना ते में रक्खना गै होना। में परना लेआ ते इ'यां करियै ते बुक्कल मार लेई। ओह् जून म्हीना गर्मी, इ'यां परना खोह्लेआ, एह् जि'यां चुन्नी ऐ ना, चुन्नी, इस दा उप्पर बुक्कल मार लेई। बोझे खट्टी ले मतलब। ओह् जनानी जिसलै दुद्ध लेइयै आई ते दिक्खेआ ते थाली बिच इक्को गै काजू बचे दा, बाकी सुआह्। ते भरे दे हे बी बोझे घर लेने वास्तै। ते रंग उ'आं उड्डी गेदा मेरा, क्योंकि मिगी पता ऐ कि में चोरी कीती दी ऐ। में मना दी गल्ल सना। जिसलै ओह् दुद्ध लेइयै आई, आखन लगी, "महाराज, खाई ओड़े तुसें बड़ी तौले, चलो में होर लेई आनी आं।" में आखेआ, "लै भाई।" में आखेआ, "आहो, सोआद लग्गा ते खाई ओड़े, पर पाए दे बोझे च।" उप्परा बुक्कल मारी दी, रंग उड्डे दा। ते सोचां भई कुल्लै दोबारा एह् रसोई जाए ते में नट्ठां, क्योंकि बोझे भरे दे। नट्ठना कुत्थूं महाराज? 5-7 मिंट होए ते ओह् जनानियां गली म्हल्ले दियां, ओह् बी कट्ठियां होई गेइयां, अंदर गेआ भरोई, कुदरै ही नट्ठगा। ते मी बुक्कल मारियै घेसला होए दा, इक रंग जाए ते इक आवे। अपनी गल्ल करा दा। आखन लगे, अंदरा इक जवाब आया, अंदरा गै कोई आवाज पेई। आवाज एह् गल्ल आखा दी, "ओ मूर्खा, तुगी एह् भगवान मन्ना दे, तेरे अग्गें इन्नियां इन्नियां शैल चीजां रक्खा दे, गाडर लमारी आह्ले अंदर तुगी ब्हाले दा।" संत समझी लोक ब्हालदे, ते तू पागला बोझे भरा, इ'यां अंदरा आवाज आवा दी ऐ। ओह् जिसलै अंदर भरोची गेआ, जनानियें कन्नै नट्ठने जोड़ा ते रेह्दा निं हा। ते ओह् जनानी बोली, आखन लगी, "महाराज, गर्मी बड़ी ऐ, बुक्कल खोह्ली ओड़ो।" महां, "नेईं, नेईं, मिगी आदत ऐ।" ते खट्टे दे हे बोझे बी। "गर्मी बड़ी ऐ, खोह्ली।" महां, "ना, ना, मिगी आदत बनी गेदी ऐ।" अच्छा, एह् महाराज, फिर में होर इक प्लेट लेई आनी आं। मिगी महाराज शर्म आई, शर्म आई, सच्च आखां। में मना गी आखेआ, "ओ बेवकूफा, एह् खरे लोक तुगी कोई भगवान मन्ना दे होन ते तू चोरियां करा दा। ऐवें भगवान गी बी कलंक लुआ दा।" जिसलै सारा अंदर भरोई गेआ ते में आखेआ, "भैन मेरिये, में तेरे घर चोरी कीती ऐ।" ओह् आखन लगी, "नेईं, नेईं महाराज, तुस भगवान ओ, तुस थोड़ी चोरी करदे ओ।" ते में बुक्कल तुआरी, महां, "दिक्ख भगवान दे बोझे चैक कर, जे भगवान ऐ ते बोझे चैक कर।" दिक्खेआ बोझे काजुएं कन्नै भरे दे। महाराज जी, में बोझे च मुट्ठ भरियै कड्ढे, महां, "दिक्खो, ऐ नी चोरी कीती दी?" क्योंकि मिगी पता हा कि में कीती दी ऐ। दिक्खो, भगवान गी ते मिगी दौनें गी पता। कोई बी अस कर्म करने, उस बंदे गी पता होंदा जिन्न कीते दे। 20 बारी दुनिया दी अक्खीं च लेतर पाई ओड़े, पर सज्जना, ओह्दे कोल कि'यां बचेगा? ओह् ते तेरे अंदर बेहियै दिक्खा दा तुगी। महाराज जी, जिसलै में आखेआ भी में तेरे घर चोरी कीती, आखन लगे, "नेईं, नेईं महाराज, तुस भगवान ओ।" में आखेआ, "भगवान दे बोझे बी दिक्ख फिर हून।" जिसलै दिक्खेआ ते बोझे कन्नै काजू भरे दे, भी आखेआ, "निं चोरी कीती दी?" आखन लगे, "नेईं महाराज।" उन्न प्लेट चुक्की, जेह्ड़ी होर लेआंदी, ओह् बी बोझे च परती आंदी। में आखेआ, "वाह मूर्खा।" अदुआं दा मेरा मन मेरे कोल इन्ना डरदा ऐ, इन्ना डरदा ऐ कि कोई बी गलत कम्म निं करदा। इसी पता ऐ कि कीता ते इन्नै लोकें गी सनाई ओड़नी ते बेइज्जती होनी। इन्ना डरी गेदा मेरा मन अदूं मेरे कोल। ते जे मी अदूं अपने मन गी बेइज्जती नेईं करदा, इस मना ने अज्ज काजू चुक्के ने, इक दिन खरे कुसै दे गड्ड लमारी दा ताला भन्नना। एह् मन ओह् ऐ महाराज जी, इसी खु'ल्ला निं छोड़ेओ। एह् इक दिन तुसेंगी इक नंबर दा बदमाश बनाई ओड़ग। इसी रोको, इसी रोक कराओ, इसी इत्थै गै रोकी लैओ। अगर एह् कोई गंदा कम्म करदा, गलत कम्म करदा, एह्दी बेइज्जती करो, लोकें च सनाओ। जिसलै तुस लोकें च सनागे, थुआढ़ा मन साधु बनी जाग, कदें बी गलत कम्म निं करग। एह् बी।